वांदर जमेनी। कत छ? ओ, चंदोळा कत, चंदोळा? यार, सही मार बाल बच्चा छे। हा। काई तार करतो हिंडी जाता। वा, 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 वा। ई भजनाई झटक झटक करतो हिंडी जाता। हा। महाराज। हा। हा, रे, बाई, बोल। हा। एरो। हा, बरं। एरो। वा। निरीक्षक कोणचा? मोडा तुझी रे। निरीक्षक। प्रश्नेर उत्तर जर आवगो, 1 रुपया देछी। हा। मना मार प्रश्नेर उत्तर जर आवगो, बाटीन भूक लागी, बाटी काई खावा, पाणी तरस लागी, पाणी काई पिवा, आंगारे ठंडी लागी, आंगार काई ओढा, मग आता नदी का पुस्तके म्हणता देछी। रत्या दे। हा। आणि येन काई केली? याडी सोबत तो गाडी बांध बांध मारू। खरं काय? हा। नारळ झाडे गेले तिकडं कचू? बरोबर। नारळ छ? नारळ छ हो? ए, धसका। घराची ठोकरी मारते। हा? बिया, वो छोरी जवळ बेटी जवळ घरचा, वो छोरीन आमचं 17वी। वो छोरीन आमचं 17वी, पागल भेजेरा, आवडी वात लेने हिंड्रोजी, आणि त्याचा रो, जे माटी जेवण करतो, वो नामचा आत्मा, वो लेगो काळ। मस्त रे। वा, एन गणेश महाराज कसं? मस्त रे, मस्त बोलन समजो। हा। माणूस बस जाय तर चालेल तर। वा, वा। इथे आहे का? विनोद लक्ष्मण राठोड, राठोड साहेब समजे 51 रुपया सपर भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय। आगे ती भजन सुद्धा चला महाराज। ए! आगे ती चला। राग बाकी बेटा, मस्त रे। आता जल्दी 17वी बा। काय जाय ना? मगर भेजे ना? हा? आणि एक कोणी कशी भजनी आगत, दुसरं कसं? हा। मग कसं लगीन धार वत कसं? भगवान, कत पोस मेले रे असे येंडे येत। आणि हातात मुळे काय रे तुम्ही ना? हा, तुम्ही दुसरं भजन्या काय वेचे कोण काय कधी? आणि चाक कसं पंखा वच कसं तम टाळी ठोकरे तो तुम्ही धन्य। हा, ठोक कोण तो काय केले महाराज? पंखा वच? हा? पंखा वच? अरे संत काही देवच, संत पुरावा काही देवच, तू आहे तुझ्यापाशी। तरी जागा चुकला। देव पालखीच्या हातात। ऐसा देव तुझ्या हातात। ए, तार करत बाबा। हा। बरोबर कोण कोण? हा? अरे चालीस भाव कोण दिलं? हा, विष्णू भुरा चव्हाण। और समझे, 20 रुपये सब रेडियो में और साथों साथ विलास प्रभू राठोड कार्यकर्ता आते रहो। हा, वर्षामुती 21 रुपया सप्रेम भेट और साथों साथ प्रकाश पोमा राठोड, वर्षामुती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा? हा, आगे रे जो। अरे का? अंत का तुझी? हा, अकरा 20 कोणी? हा। हा? अंत काय गेलं त्या? काय? बोला, बोला। भजन करत। वा, वा। जीरो? हा। मग केली राव। हा। दुसरं कसं वाक्याला सारा देखू चुकच। वा। दादा, लगीन धार वेगी, मग का तमार बात, तमार बात, ठीक छे, येगी। दादा, नळेन धार रही। नळेन धार रही। हा, रच नी। नंदीन धार रही। रच नी। लुंगळीन धार रही। रच, रच। थाळ्यान धार रही। हा, रच। पण लगीन धार तमार हात आई। आओ बोला। आओ नी। अरे, इमानदार येंडो बोले भाई, मग येंडो। हा। अरे, सुका बरे, हुबो सुका गो मा। हाव नी। हुबो सुका गो तमार वास्ता। हा। पण कळरो तो के ना? हा, हा, कळरो कोनी। कळरो कोनी। मन गळो हिये, मन एक एक बुरे, एक एक चपले मारे। हा। काई केर तुझी? हा। नाही हे तो, पण येंदूर कर नाही हे, येंदूर कुठूच पण आज। हा, बराबर छे। तम शिकारो जो काई एवढी। हा, केरे जो काई तर। तुझी काई तर। काय? काई के लागे ते तो? मिठो बोल जाव केला, मिठो। वा, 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 वा। काई के लागे? मिठो बोल जाव केला। हा, बरं, हा, बरं। मिठो बोल रे तो काई, हा। आणि मिठो। हा। मिठो कोण बोलो? हा। मिठो कोण बोलो? कोण? कोण बोलो बिरो? कोण रे? कारण चालू विषय खुंदून दो ना, काही टेन्शन नाही। राजे धर्मा राठोड सरपंच साहेब, ओर सामती 101 रुपया, और साथोसाथ राहुल राठोड, आचो धडकट काढरो छे करन धणी। 20 रुपया सप्रेम। तार साडो तार सामती छेनी, पागल तन मरे। हा। हा, वो भेनोई छे, ई भेनोई छे, वो भेनोई। विचार कर, साडो तका छेनी, याडी सोबत। भेनोई छेनी? अब तार भेनोई तार सामती छेनी, तो मरीन पुरी। तो याडी सोबत हसी खरे। हा। तो नाक मोठी की भणा तरी कडो। शाबास। हिरो? हा। का? कनी? ए भिया। हा। मार बाप लाय मिठू। हा? मार बाप लाय मिठू। लाय, लाय। हा, मिठू लाय। हा। हा, मिठू काई कीधो? मार छोरा देख लीधो। जना मार छोरा का, मा वरेडीन का, या। हा। मन बाटी जावच। जना मिठू शिको। या। मन बाटी जावच। मिठू? हा। ये नाही मिठू? लांब लचना? हा। मी मांग। मार छोरा का, या। मन साकऱ्या जावच। हा। जना छोरा जू मांग तू मिठू का, या। मन साकऱ्या जावच। एक दन काय कीधो मिठू, या। जना मार छोरा का, या। मन खोडी जावच। जना मिठू काय कच, मन खोडी जावच। मरगो रे, हांग हांगन मरगो। मरगो, हांग हांगन मरगो। तो राते राते में हांग हांगन मरगो। हा। खरं संत कथ मिलो। हा। का बाई दारू पी। अब हमार महाराज बुटाना मस्त केला गो। हा। एक सूंड हाथी का, वा। एक सूंड गणपती का आणि एक सूंड मोटर का। जाय महाराज, बस हाथी रे गणपती, बस गणपती मुंडी कशा बेसारे? हाथी। पछ हाते बेसार दे, 200 रुपया काई ग्यो? हातीर मुंडी कर बेसारे सुटे गणपती। पण आबा हातीर मुंडी किया, वो केरो एक सूंड हाथी का आणि एक सूंड गणपती का। आगाडी गणपती सूंड काई? कनारा बेसारे, पण तम ये धंदा शिक्या कत? ये धंदा देख आगाडी। हा। तू टाळी ठोकतो एखादी मराई सा। कोण मराव तू? ठोकरोजी, पण एखादी ठोकायची। हा। काय ठोकती करो तरी म्हणा। हा। काय, हा, ये करो सर। बंद करो, घेतो नी। बंद करो। विश्वास तर नाही आपण। विश्वास बंद करो। तुझ्या सळगार होती। मै सळगा सळगायची। मग काय एकेर बाळू, तार सकट बाळू। करन संत केते लगे। हा। हा, पण ये देखा, पण हातीर मुंडी बेसारे नी भा, पण हातीर सूंड एकच छ, पण दी कुकाई छ। दी का? हा, सूंड एकच छ। एकच सूंड छ, आणि वो सूंड देखेर छ, सूंड छकत। पण गणपतीर बा सूंड फेक दिनो, तो काई मुंडी आवडी कर दी। आपली मुंडी सरकी, मार मुंडी सरकी तो हे। मार मुंडी ती मोठी आहे बा। मार मुंडी ती ना अशी आहे। हा। हा, हा, हा। हा, तार, हा, एक नंबर तार मुंडी। बस, वर मुंडी सरकी आहे, वो मारो, बस, वो पडी गेली। हेटच पडी आहे नी, तो ऊपर पडी कधी नी। पण हेट जमीन आहे। जमीन आहे, बस दुसरे जण बेसार तरी, पण हातीरच का बेसारे होणार? बस हातीर मुंडी बेसारे, बस हातीर मुंडी पुढच्या दिशे अनुभव होते का? पुढच्या दिशे अनुभव। कळत? हा। कधी नाही, फक्त केरेचा। हा, फक्त धार करू तर मेणबत्ती धार करत नाही। काही बोलोचो भजन। वा। आणि उजी गोच, आज वाघेर देखेरच कसं? वाघेर देखीची। बापू। वाघ कसं होतं? ए, सुन। सारे असे। हा। खेकड खाऊ। हा। मग काचा मग रोजू। वर सोबत आवाज ना। जाय तर काही रे सगळं कसं लागू वाटत म्हणा की नाही जाऊ। लगेच बघ, मार धागे तर विषय नका आमचा। खरं सत्य कधी बिरो? 11 दिस कोणी? भजन हेट काढे ठेई। हा? भजन 17वी उच्च लोक महाराज। हा। कसं लोक? 17वी, 17वी ऊपर काहीच बा। आता जायचा। भजन हेटे लाय तिने। हा। हेटे लाय। इमानदारी हेटे भजन आव। हेटे कोण लाय? वन डायरेक्ट के देरो। काही के देरो? भजन 17वी। कसं लोक? 17वी। दुसरे विषय, मग कतारो, मग कॅन्सल करू। सोम माझे नाव ब्रह्मपुरी आलो, जगी विस्तारिलो, माझे मी मग निरंजन म्हणून। कतरो? निरंजन, निरंजन माहिती आयो, आणि मग जायचं कथा, इथं बघा, मग जायचं अमरपूर। बस अमरपूर गाडी ले जायरो, फोटो सरके, देव छेनी। फोटो सरके, देव छेनी। कारण संत कथा, मग कोणी केलं बिरो, हा। तर अंग भाजन करले जायचं। एक ईश्वर ना जाय डोंगर गेला लालू ना, एक पुढचा दोन पक्षी पाहिले त्यानं, नाही लावला बाण भातोडा, शिकार केली पार त्यानं। पण शिकार केर करायचं, ई थोडं बंद करायचं, कारण संत कसं, बिरो, संत काही करायचं, काय करायचं? कारण संत कसं, हा। झोकेती बोल लागचं। झोकेती बोल लागचं। अरे तम केलं प्रेमेती बोलन चलता, मग प्रेमेती बोलन जा होतो। का? मग आवाज लोक केला, आता गोर शिकवाडी वाळशी केला, खोटं खोटी केला। गोर शिकवाडी वाळशी केला, मस्त बोलन चलता। महाराज कोणाच मत मार, सारखी कुणसो शिकार कुण खाऊ। म्हणून जे नाही तर ओ बोकी येतो केली। कोणा तर मार दिलो। एक ईश्वर पार्टी। केर छे? जीव जीव। म केन जाऊ तू समज काई करू। हा। ओर नाम मा। हा। जीव आणि शिव दोई शिकार कररो छ, पण कररो छ के ना? हा। गावडी आगा, ढोर आगा। बस म आयो तो केर कन, केर कन आयो? केर कन आयो? हा। ते ध्यान वात रे जा। फक्त भजने ध्यान रे जा बा। माइंडे भजन चालू छ। राईट? फिरो? हा। पण आय केर कन ती महागाडी कतरून कते ती कता आयो। जना म झाडी डुंगर फरतो हिंडू। झाडी डुंगर फरतो हिंडू। हा। फर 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 परिचय लेताना जोते मा आयो। जोते माईती अन्ने मा आयो। हा। अन्ने माईती बापे कन आयो। हा। केर कन आयो? बापे कन। बापे कन दिमीना। 21 दन रिदो। ओय। हा। सांभळो। हा, तमे फोडफोडन केरो छू। हा, हा, हा। 2 मिना 21 दन। बापे कन। बापे कन। हा। पण बापे कन 2 मिना 21 दन। हा। पिंडी रिदो बस। पण पिंडी काय असो कोणा रे? अरे नी। रे। रे। मला मालूम नाही रे। तमे रे कोनी? आवडा भलो थोडीच भर। हा, आवडा छे। पिंडी ते ब्रह्मांडी। हा। पिंडी ते ब्रह्मांडी। ब्रह्मांडी तारा इदी। वा। तारा इदी। तारा एक जन्म। 21। 21। हा। 21 म्हणजे हे मणका। हा। एके मणकान चार चार छिद्र। वा। एके मणकान चार चार छिद्र। 21 चौक 84। वो छिद्रे माईन गो। वा। चार बाद मा आत। वा। पच, कती पास होतो? हा। हा। पचे याडी कर। वा। पचे? याडी कर। याडी कर। हा। पण दिनाडी कुणास वा? दिनाडी कुणास? कुणास? सूर्य नाडी छ का चंद्र नाडी छ? ये पर जाहीर छ। वत्त कळत भजन। हा। ही जे नाडी पितो हे। दिनाडी कोण पितो तमेन मालूम छ? वो आबत कोण केलं? बंद का बोलतो? बंद मत कर। हा। से काय मोटर लायची काय? हा? से लगाऊ तू? हा, हा। हो, नाडी रे कोणी? तार पोटर लगाऊ, तार पोटर आज। हा। कट्ट कट्ट बॅस। हा। संध्या कट्ट। हा। हाय, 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 हाय। शिकारे का महाराज, हा। अंग वाटचं तीन। अंग वाटचं? तीन। तीन। संत कथ म कोनी केरो, हा पुरावा दूचू। हा। हा, बरोबर, बरोबर, बरोबर। हा, बरोबर, हा, मस्त छे। तारा तर हुशार, कोई चीज फुटता तो। हा। त्रिवेणी संगमाचे काठी, जीव शिवाची होती भेटी, तिथे एक वाट उद्भाती, पश्चिम मार्गे जाय। पण तीन वाट, हे तीन, एक, दी, तीन। पण येन छोड देना चाले, ये वाटेन आधी वसार। पण सरळ वाट काढ दिलो तू, आणि चाले रो। बोवायला रो। सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।